जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमर शो डॉक्टर के गोठ में उपस्थित हे डॉक्टर सुशीला खोटे मैडम, प्रसिद्ध स्त्री रोग विशेषज्ञ। अउ हो सकत हे आप मन कोरबा वासी मन पहचानत हो, मैडम ना 11 साल एसीसीएल हॉस्पिटल में रहिस हे, स्त्री रोग विशेषज्ञ के रूप में कार्य कर चुके हे। अउ अभी मैडम हवे नागपुर में, त आज कोरबा आए रहिस, त मुलाकात हो गे। त आज हमन चर्चा करबो मैडम से। मैडम के स्वागत करत हन। स्वागत मैडम आपके शो में हमर। जय जोहार। जय जोहार सब मन ला। तो मैडम, एक ठन ना किस्सा पूछना हे, बतात हूँ मैं आप मन ला। एक बार का होइस हे, अभी परसों के बात हे, एक झन औरत आइस अपन लड़की लेके, 11-12 साल के रहिस होही, बोलथे कि वो लड़कियों वाला वैक्सीन लगाना है, कोई लड़कियों वाला वैक्सीन आया है जो 14 साल की उम्र में लगता है और वो कैंसर से बचाता है करके। तो मैडम, वो वैक्सीन के बारे में चर्चा करना है आपसे, का हरे लड़कियों वाला वैक्सीन? ये वैक्सीन के नाम है HPV vaccine, human papilloma virus vaccine. ये वायरस ह एक ऐसे वायरस है जो महिला मन ला सर्वाइकल कैंसर कॉज कराथे, जेला बच्चादानी के मुख के कैंसर भी बोले जाथे। और यही एक ऐसा कैंसर है महिला मन के, जेला हमन रोकथाम कर सकत हन सिर्फ टीका लगा के। तो संगवारी हो, कैंसर नाम सुन के ना इसने डर लगथे, हाय ददा का हो गया। बहुत अकन कैंसर है दुनिया में, लेकिन देखो खुशी की बात है कि हमन एक कैंसर पे काबू पा सकत हन, ओला होए से रोक सकत हन, है ना। ये गर्भाशय के मुख कैंसर, सर्वाइकल कैंसर ला होए से बचाथे हमन नान नान नोनी मन ला। तो मैडम, एक और क्वेश्चन पूछना रहिस हे, का लड़का मन ला भी दिया सकत वैक्सीन? और कौन कौन सा वो कैंसर है जेकर से बचा सकत है वैक्सीन ह? हाँ, बिल्कुल, एला नोनी मन ला और बाबू मन ला, दोनों मन ला हमन दे सकत हन। नोनी मन ला अगर देबो, ते ह वल्वा कैंसर, वजाइनल मतलब जननांग के जतना भी कैंसर है और जेनाइटल वॉर्ट्स है, ओकर से एला बचाए जाथे नोनी मन ला। और बाबू मन ला देबो तो ओमा एनल कैंसर हो गे, पेनाइल कैंसर हो गे, गले के कैंसर हो गे, जो एचपीवी वायरस ह कॉज कराथे, और जेनाइटल वॉर्ट्स, जननांग के वॉर्ट्स हो गे, वो सबसे एकर बचाव होथे कैंसर ला अगर सही टाइम में देबो तब। और जैसे औरत मन पूछिस त 30-35 साल के औरत है, महू लगवा सकत हूँ का वैक्सीन ला कहिके? हाँ, बिल्कुल लगा सकत है। एला 9 से 45 साल तक के लगा सकत है, बट अगर सही टाइम में 14 से 15 साल ह बहुत सही टाइम होथे, वो टाइम पे अगर देबो तो 90% हमन ए कैंसर के ऊपर जीत पा सकत हन। बाकी एला 9 से 45 साल तक के लगा सकत हन। अब एमा ना कई झन आदमी बोले कि टीका मन नवा नवा आवत, ते मन प्राइवेट अस्पताल मन मिलथे, बहुत महंगा रथे, बड़े बड़े अस्पताल मिलथे। का मैडम, ये सरकारी अस्पताल में आ गे? पब्लिक मन के क्वेश्चन है। हाँ, बिल्कुल आ गे हे और फ्री में आ गे हे। पहले एला हर कोई अफोर्ड नहीं कर पात रहिन हे, काबर कि ये महंगा रहिस हे और पैसा दे के सब झन एला प्राइवेट में लगाए, बट अब सरकार ह बहुत अच्छा पहल करे हे, जो एला फ्री में सब झन ला देत हे। हर सरकारी अस्पताल में, जिला अस्पताल में, सीएचसी में, सब जगह यह फ्री में अवेलेबल है। तो आप मन जाके टीका ला जरूर से लगवावा, यह बहुत प्रभावशाली टीका है। मैडम, एक ठन साइड इफेक्ट चर्चा करूँ। मैडम, कई झन के मतलब मन में भ्रांति रहिथे कि गर्भाशय के मुख के कैंसर से बचाथे, तो हो सकत हे गर्भाशय नुकसान पहुंचा दी, कहीं हमर नोनी आगे बांझ तो नहीं हो जी, ओला लइका नहीं हो, ऐसे कोई समस्या तो नहीं आही आगे चल के, ऐसे पूछथे मैडम। ये सब अफवाह है और भ्रांतियां हैं। ऐसा कोई भी वैज्ञानिक तथ्य नहीं है कि ये सब करवाथे। तो ये सब ला आप मन अपन मन से हटा देवा और जाके ये टीका ला लगवावा। एक झन ना लइका है मैडम, 2-3 दिन पहले की बात है, चक्कर खाए गिर गे, तो 14 साल के रहिस हे, सरकारी में लगाइस टीका, ओखर बाद किथे, तहाँ 2 मिनट बाद उठ गे, बने खवाए पियान, मतलब ओआरएस पियान, तो ठीक रहिस हे, बने बोलत बतात रहिस। लेकिन ओखर मम्मी मोर से लड़त रहे, देखे तो टीका कारण चक्कर आ गया, अब इंजेक्शन लगाए चक्कर आ गया, मैं बोले, तो मैडम सही बात है नहीं, तो टीका में चक्कर आथे का, ऐसे प्रॉब्लम है कुछ है? नहीं, नहीं, ऐसा बिल्कुल भी नहीं है। हो सकत है वो डर गए होही वो सुई से या खाली पेट आए होही, बट ऐसा कोई भी ये टीके की वजह से साइड इफेक्ट नहीं है। जनरल टीके की वजह से जो साइड इफेक्ट होथे, जैसे इंजेक्शन के पास दर्द हो गए, वो साइट पे थोड़ा लालिमा हो गए, थोड़ा कभी बुखार आ गए, थोड़ा कमजोरी हो गए, तो ये जनरल साइड इफेक्ट जो हर वैक्सीनेशन में होथे, बस उतने ही साइड इफेक्ट होथे, वो भी सब झन ला नहीं होए, बस कोई कोई मन ला हो सकत है, बाकी ये टोटली सेफ है। तो संगवारी हो, जिला अस्पताल मन में हावे, 14 साल के नोनी मन ला अपन देख के लगवा सकत हो। आज हमन जानेन एचपीवी वैक्सीन के बारे में। तो संगवारी हो, कैसे लगिस हे जानकारी, कमेंट में बताओ। और ज्यादा जानकारी चाहिए तो पास के जिला अस्पताल में जाके पूछ सकत हो, ठीक है। संगवारी हो, अब हमन विदा लेवत हन। जय जोहार। जय जोहार। धन्यवाद।